मुल्क में आम चूंडू कराइण जूं तैयारियूं मुकमल कयूं वयूं आहिनि। पोलिंग स्टेशनुनि ते इंतिखाबी सामान खे विरासत जो हंधि DC ऑफिस मलीर में काइम कयो वियो आहे। ज़िले मलीर में 3 क़ौमी असम्बली ऐं 6 सूबाई असम्बली जो तमाम तर पोलिंग स्टेशन इलेक्शन जो सामान DC मलीर जे अमले खे मिली वियो आहे। DC ऑफिस में सिक्योरिटी जा सख़्त इंतजाम कया विया आहिनि। पुलिस जी निगरानी में इलेक्शन सामान ॾिनो वेंदो। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां बि पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार खे कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।